ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति ह आज शपथ ग्रहण समारोह म सीपी राधाकृष्णन ल भारत के उपराष्ट्रपति पद के शपथ दिलाइन। बीजापुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गे हे। अउ राज्य विधिक सेवा प्राधिकरण डहार ले प्रदेश के जम्मो जिला अउ व्यवहार न्यायालय म काली राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज राष्ट्रपति भवन म आयोजित शपथ ग्रहण समारोह म सीपी राधाकृष्णन ल भारत के उपराष्ट्रपति पद के शपथ दिलाइन। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद, पूर्व उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ अउ अमित शाह, राजनाथ सिंह, जेपी नड्डा, पीयूष गोयल अउ नितिन गडकरी समेत कई झन केंद्रीय मंत्री मौजूद रिहीन। शपथ ग्रहण के बाद उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन ह राजघाट म महात्मा गांधी ल पुष्पांजलि अर्पित करिन। ओमन सदैव अटल म पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी ल घलो श्रद्धांजलि दिन। ए महीना के 9 तारीख के होए उपराष्ट्रपति चुनाव म श्री राधाकृष्णन ल 452 मत मिले रिहिस। ओमन बी सुदर्शन रेड्डी ल 152 मत के अंतर ले हराए रिहिन। बीजापुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गे हे। पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव ह बताइन कि जिला के दक्षिण पश्चिम इलाका म माओवादी मन के मौजूदगी के सूचना के आधार म सुरक्षा बल के जवान मन ल रवाना करे गे रिहिस। इही दौरान जवान मन ऊपर माओवादी मन फायरिंग शुरू कर दिस। जवान मन घलो जवाबी कार्रवाई करिन। मुठभेड़ के बाद सुरक्षा बल कोति ले घटनास्थल के तलाशी के दौरान दू झिन माओवादी के शव बरामद करे गिस। संघरा 303 राइफल समेत दूसर हथियार अउ विस्फोटक सामग्री बरामद करे गे हे। आदिम जाति विकास आयुक्त डॉक्टर सारांश मित्तर ह प्रदेश के जम्मो विभागीय सहायक आयुक्त मन ल पत्र लिख के आश्रम छात्रावास मन म अनाधिकृत रूप ले रहत बाहरी मनखे मन ऊपर तत्काल निष्कासन के कार्रवाई करे के निर्देश दिन हे। संघरा आश्रम छात्रावास मन के नियमित रूप ले निरीक्षण करे बर घलो कहे गे हे। पत्र म कहे गे हे कि छात्रावास ले बाहरी मनखे अउ पूर्व विद्यार्थी मन के निष्कासन करे बर स्थानीय प्रशासन अउ पुलिस के सहायता घलो ले जा सकत हे। भविष्य म अनाधिकृत मनखे मन के छात्रावास म पाए जाए म संबंधित अधिकारी मन के खिलाफ अनुशासनात्मक कार्रवाई करे जाही। राष्ट्रीय अनुसूचित जनजाति आयोग के अध्यक्ष अंतर सिंह आर्या 14 सितंबर ले 3 दिन के प्रवास म बिलासपुर आहीं। ओमन 14 सितंबर के बिलासपुर म अनुसूचित जनजाति वर्ग के प्रतिनिधि, सामाजिक संगठन के प्रतिनिधिमंडल, सांसद अउ विधायक मन ले भेंट करहीं। उहें, श्री आर्या 15 सितंबर के सिकल सेल एनीमिया स्वास्थ्य जांच शिविर अउ युवा संवाद कार्यक्रम म शामिल होहीं। ओमन एसईसीआर रेलवे जोन बिलासपुर के अनुसूचित जनजाति वर्ग के कर्मचारी अउ अधिकारी मन संग अलग-अलग बइठका करहीं। अगला दिन 16 सितंबर के ओमन नियमित विमान ले नई दिल्ली लहुट जाहीं। महिला अउ बाल विकास विभाग डहार ले बाल विवाह उन्मूलन के तहत बालोद जिला के जम्मो 436 ग्राम पंचायत अउ नौ ठिन नगरीय निकाय बाल विवाह मुक्त घोषित करे जाय के प्रक्रिया म शामिल करे गे हे। विभाग के जिला कार्यक्रम अधिकारी ह बताइन कि पाछू 2 बछर म जिला म कोनो भी ग्राम पंचायत अउ नगरीय निकाय ले बाल विवाह के कोनो प्रकरण नइ मिले हे। प्रमाणिक दस्तावेज के समीक्षा के बाद एक ग्राम पंचायत अउ नगरीय निकाय मन ल बाल विवाह मुक्त घोषित करके प्रमाण पत्र जारी करे जाही। राज्य विधिक सेवा प्राधिकरण डहार ले प्रदेश के जम्मो जिला अउ व्यवहार न्यायालय मन म काली 13 सितंबर के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। एह ए साल के तीसरा लोक अदालत होही। लोक अदालत म मोटर दुर्घटना दावा ले जुड़े प्रकरण, चेक बाउंस, जल कर, संपत्ति कर, राजस्व संबंधी प्रकरण, ट्रैफिक चालान, बैंक, विद्युत संबंधी प्री लिटिगेशन प्रकरण समेत बहुत अकन मामला के निराकरण आपसी राजीनामा ले करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राष्ट्रकुल संसदीय संघ भारत क्षेत्र के सम्मेलन के आयोजन बेंगलुरु म करे जात हे। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह काली ए 3 दिन के सम्मेलन के उद्घाटन करिन। ए मौका म लोकसभा अध्यक्ष ह विधायी निकाय म जनता के दृढ़ विश्वास अउ सत्ता म बइठे लोगन मन के जवाबदाही के आवश्यकता ऊपर बल दिन। ए सम्मेलन छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ विधानसभा सचिव दिनेश शर्मा समेत आने-आने राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के विधानमंडल के पीठासीन अधिकारी अउ सचिव शामिल होथे। छत्तीसगढ़ रजत महोत्सव के तहत जिला स्तर म बहुत अकन कार्यक्रम के आयोजन के सिलसिला शुरू होगे हे। दुरूग, जशपुर, बीजापुर, सूरजपुर, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर अउ दंतेवाड़ा जिला प्रशासन के पहल म रंगोली प्रतियोगिता, दिव्यांगजन मन ल सहायक उपकरण, महिला सशक्तिकरण अउ पोषण आहार मेला जइसे कार्यक्रम के आयोजन करे गिस। दुरूग म आयुष विभाग डहार ले हर दिन हर घर आयुर्वेद के थीम म मिलेट्स प्रदर्शनी अउ स्वास्थ्य परीक्षण शिविर के आयोजन करे गिस। उहें, मनेन्द्रगढ़, चिरमिरी, भरतपुर जिला म लइका मन हर दिन हर घर आयुर्वेद विषय ऊपर अपन कल्पना ल चित्र के माध्यम ले प्रस्तुत करिन। अइसने बीजापुर जिला के गोटाईगुड़ा म दिव्यांगजन मन ल वॉकिंग स्टिक, सहायक उपकरण बांटे गिस, जबकि सूरजपुर जिला म राष्ट्रीय सेवा योजना के माध्यम ले क्विज, भाषण अउ वाद-विवाद प्रतियोगिता अउ दंतेवाड़ा जिला के आईटीआई गीदम म रंगोली प्रतियोगिता के आयोजन करे गिस। एखर अलावा जशपुर जिला के आंगनबाड़ी केंद्र तपकरा म पोषण माह के आयोजन करे गिस। विश्व आत्महत्या रोकथाम दिवस के मौका म 10 सितंबर के बिलासपुर के सेंद्री स्थित राज्य मानसिक चिकित्सालय म विशेष जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गिस। कार्यक्रम म आत्महत्या के कारण, लक्षण अउ रोकथाम के उपाय ल साझा करे गिस। ए दौरान शासकीय नर्सिंग कॉलेज के छात्रा मन नाट्य प्रस्तुति के माध्यम ले मरीज अउ ओमन के परिजन ल आत्महत्या के प्रमुख कारण अउ ओखर ले बचाव के उपाय के जानकारी दिन। ए मौका म राज्य मानसिक चिकित्सालय के अधीक्षक डॉक्टर जेपी आर्या ह किहिन कि आत्महत्या ल रोके जा सकत हे, यदि समय रहत मानसिक स्वास्थ्य समस्या ल चिन्हे जाए अउ समाज म फैले भ्रांति ल खत्म करे जाए। वन शहीद मन के सुरता म काली राजधानी रईपुर के राजीव स्मृति वन म 21वां राष्ट्रीय वन शहीद दिवस के आयोजन करे गिस। ए दौरान वन शहीद मन के याद म 2 मिनट के मौन रख के ओमन ल श्रद्धांजलि दे गिस। ए मौका म वन मंत्री केदार कश्यप ह किहिन कि वन शहीद मन के शहादत हमन ल पर्यावरण संरक्षण के महत्ता अउ एला संरक्षित करे के हमन के जिम्मेदारी के सुरता देवाथे। सुनइया मन ल बता दन कि जीएसटी म करे गे सुधार ऊपर प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहर ले काली विशेष कार्यक्रम के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम काली बिहनिया 9 बज के 55 मिनट म प्रसारित होही। उहें, प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए बखत केंद्र सरकार डहार ले शुरू करे गे स्प्री योजना के बारे म कर्मचारी राज्य बीमा निगम के क्षेत्रीय निदेशक भूपेंद्र कुमार ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 13 सितंबर के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान आने-आने जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हे। उहें, बस्तर, रायपुर अउ दुर्ग संभाग म एक दू जगह म गरज चमक के संग भारी वर्षा होए अउ गाज गिरे के चेतावनी दे गे हे। मौसम विभाग के अनुसार एक ठिन निम्न दाब के क्षेत्र पश्चिम मध्य बंगाल के खाड़ी अउ ओखर ले लगे उत्तर पश्चिम बंगाल के खाड़ी तक बने हे। एखर असर छत्तीसगढ़ म घलो देखे जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति ह आज शपथ ग्रहण समारोह म सीपी राधाकृष्णन ल भारत के उपराष्ट्रपति पद के शपथ दिलाइन। बीजापुर जिला म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म दू झिन माओवादी मारे गे हे। अउ राज्य विधिक सेवा प्राधिकरण डहार ले प्रदेश के जम्मो जिला अउ व्यवहार न्यायालय म काली राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।